दिन राउंड मुखिया दे आवल हो अरे आव हो रानी से जरिया हो सटी के सूत बजरिया हो छुए नाही दे जई से लागे भइल हानि बा छुए नाही दे जई से लागे भइल हानि बा ऐसे काहे करे ए बोला मुझे कमर में परेशानी बा ई कैसे हो गई पिया जी